हेलो, राम राम सा। तो वेलकम है लीला मारवाड़ी यूट्यूब चैनल में और लीला मारवाड़ी पेज। तो स्वागत है आप सबको। तो टाइम हुई है 10:30 बजे, तो सबको गुड मॉर्निंग। तो हमें 10:30 बजे तो हूँ बैठी थी, मने भी ध्यान ना तो कोनी भाई आज गाँव में कोई आवे है म्हारे लिए, कई हाहू जी मेले, टाबरां री दादी कई मेले। तो मने आगे फोन आयो तो, पण राते तो या कयो कोनी भाई आज कोई आ है थारे हारू, कई मेलां कई नी मेलां, तो या मने कयो कोनी, तो मने भी ध्यान नी है तो भाई आ है म्हारे हारू कई मेल है। तो म्हारे हाहू जी म्हारे हारू की मेल्यो है, की नी मेल्यो है, तो वो ही आपने भी बताऊँ। तो आप पूरो व्लॉग वीडियो आप जोया तो आपने ध्यान पड़े भाई की मेल्यो, की नी मेल्यो। तो टाबर भी स्कूल गियोड़ा है, काले शनिवार पर आज भर छुट्टी है, तो ठीक है। और काले मैं व्लॉग बनायो कोनी, कि म्हारे मन में आवे रे कि आज वही व्लॉग बनानो है तो वो दिन बनाऊँ, और देखा नहीं बनानो तो नहीं बनानो। तो कोई घणा घणा जणा कहे कि भाई वीडियो बनावे के यहाँ है क्या है, तो वीडियो पहला भी मने चोख हतो कोनी, तो कोड हतो कोनी कि पूनम जी बनाता तो हूँ म्हारो बनाता भलो हाको करती। पछे बैठी बैठी मैं फोन लियो तो देखियो, तो बस कोड आयो, देखा भाई वीडियो बनानो है। तो अब मना की कोनी के अब मन है तो भला बनाया कोनी भाई, मन है थे वीडियो बनाया है भाई, भाई आयो कोनी, हाँ ना आया कोनी, बस क्या अब कोड है, कोड हारू बनावे तो है भी बनावे जे, तो फिर कोई हतो कोनी, तो कोड हारू म्हारे मैं बनाया। जे भी आवे रा तो ठीक है, बैलेंस आला आवे रा, बैलेंस पासो इंस्टाग्राम माथे देखो तो बैलेंस आला आवे रा, और नहीं आवे तो कोई प्रॉब्लम है कोनी। बस बंतल होवे री यही बात है, एकली बैठोड़ी हुआ तो बस इंस्टाग्राम माथे यूट्यूब दिया, ये बंतल होवे री दन होरो जावे। बस बात राम है। गाँव होती तो गाँव टाबर बाहर जाता रहा, हाहू जी ता घरे रहता कोनी, बाहर घणा रहता। हूँ तो होती जदी, हमें तो ये थाई री तो हाहू जी ने घरे बैठनो पड़े, कि गाय बकरी है बीजी घरे बैठनो पड़े तो घरे हुए। अन ओ तो होती थी तो घरे होता कोनी, वो बाहर रहता, ध्यान है भाई घर रो काम है करे रही, तो वो किया जान होतो तो जाए आता। दिवली हूँ एकली होती तो बस फोन में दन हैंग जोती, जाने भी म्हारी आदत की थी नहीं थी, बाहर की थी भी नहीं जाती, घरे रे घरे जोती। तो म्हारे हारू हाहू जी की मेलियो थाने वो भी बताऊँ, ठीक है। तो एक है मेलिया है, ट्यूबवेल माथे हुआ है, हाग हारू तींडे है, ए भी काली ने काचा काचा, तो ए भी मेलिया है तोड़ी, आप देखो हाग बनाए, ए मेलिया है। बीजो मेलियो है, खाटो भी मेलियो है गाँव में, के टाबर खाटो खाण हारू घणो करे तो खाटो मेलियो है। इतनी भी है सब्जी मेली है। तो एक चीज इतनी मेली है, जको मोल री ले मेली है, मोल री खरीदारी करी मेली है। तो म्हारे वो पहली बार ली है, तो वो आपने भी हूँ बताऊँ कि आप एखाना राखे हुआ बाहर जाता रहे, तो ले आया म्हारे हारू। तो वो भी मेली, वो थाने हूँ बताऊँ की है, की नहीं है। थाने केड़ी लागे थे कमेंट करे जरूर बताया। म्हारे पहली बार वो चीज उड़ी ली है। तो हमें थाने हूँ ये भी बताऊँ, काबू करे घणी मेली। ए मेली म्हारे हारू। मोल री ले मेली। एखाने राखे ने बाहर हुआ वो जाता रहे मंदिर अंदर जावे। जदे केना लेते दीठा के उन्हें लिए आपरे बहुआ री हारू, तो मना के मैं ही ली तो जे हारू तू गले में गाते के हखरी है, बढ़िया लागे। तो भी जो भी ली है हाहू जी तो बढ़िया है। हाहू जी म्हारे पहली बार ले आया इतनी चीज है। 15 साल हुआ बिया की, 15 साल में ले आया। तो मना भी हखरो लागो को म्हारे लिए ले आया। कोई बात कोनी, मना के ए तू मई राखे री, ए तू गाते बढ़िया है, हूँ ले आई तो मैं कोई बात कोनी, हूँ ए गाते री। तो ए भी थाने केड़ी लागे और कमेंट करे थे जरूर बताया। तो ठीक है, आज भी ये थी व्लॉग करा पूरो। और कोई नया नया हो तो चैनल ने सब्सक्राइब करया और पेज पर देखो तो पेज ना भी फॉलो करया। ठीक है, ओके।